रमणियो शणगार नो करे, मेल ती नीसा उतरणे मोड़िया है। मोड़िया। वंटे में संद्रावळ है। अरे। जोड़े मेल आयोड़ो संद्रावळ आड़ावळे ने पूछवा लागा। खमा। के संद्रावळ सुण भाई रूपा, कटे साली थू वेलिया जोड़। कियो विना कोमणी केड़ी। केड़ी। घरे पूछियो वगर लुगाई गोम जाए वा लुगाई केड़ी। अरे। घराधणी घरे, रावळ मालजी तो घरे नी है। अरे। कमे कम बड़े पगण घर में मूं हूँ। खमा। पहला मोड़ मेटे खोलियो तो। खोलियो तो। कमे कम मने तो पूछणो सही है, खेन जाए। अरे, पूछियो। के संद्रावळ सुण भाई रूपा, कटे साली थू वेलिया जोड़। कियो विना कोमणी केड़ी, थारे पहली मैं बोदियो तो मोड़। मोड़। थारे पहला मैं अण घर में मोड़ मैं बोदियो। बोदियो। रूपो सती है। खमा। मने जवाब दीधो। अरे। के मोड़ बोदियो तो भले बोदियो, विड़ा हो तो होई सो। अरे। के भाई रूपा सुणो संद्रावळ, कोम कीधा थे घणा कठोर। कठोर। थे वोना वोना है कीधा। अरे। कोम कीधा थे घणा कठोर। हमें है जी पहला रेवता ले जाती मूं जोड़ा जोड़। जोड़। हमें थे आड़ावळे मीठा मीठा बोलो जी, पहला पूछिए तो थाने आज के दिन लारा नी राखता। अरे। थाने सुरगों में हाथ लेने जा। जातो। हमें रूपो सती एतरो कहतो है, संद्रावळ कियो के हमें मारो को भाई। अरे। के थाने अटे मर्द लोक में थारी पूजा वी। मारी वी देवलोक में। अरे। ने थारी वी मर्द लोक में। अरे। हमें कई आवे धारू मेघवाल ने वेल तैयार करीने कई मां बेन आगे जाते करी देव बा। चोखी समझी याद है जाड़ी। मेमा घणी मालजी रे मेले, मेले मलसी सुर नर करोड़। करोड़। अरे शोभा घणी सतियां थारे मेले, मेले मलसी सुर नर करोड़। बगला भगती छोड़ दे। अरे। पकड़ हंसों की साल। अरे सा, अरे। पकड़ हंसों की साल रे। ए डूबी होवी हवा। अरे सा, अरे। डूब होवी वे हवाल, घूसला विष में खावे। हंसा शील स्वभाव डूबता नहीं बसावे। अरे। जय बोलिए झाड़ीरा मात की जय हो। अरे। मेघवाळ है जो महल री तैयारी करे, महल में रवाना कीधी। कीधी। के भाई रूपा सुनो, मेघ धारू वेल वेलिया वेगा जोड़। ओ आपणे पहला रावळ जी सड़िया ने जाय सुरगों में कीधी ठोड़। ओ आपणे पहला रावळ मालजी सुरगे गया परा। अरे। वणे आगे जाई ठोड़ कीधी परी है। अरे। ओ आपणे भैया हेल करणी है कोई नहीं। हमें आप वेल ले दरबार थी बारे निकलिया है। अरे। जी वे मंडली रा संत रावळ मालजी। दे, सुरगे पोसाइन पाछा हामा धके। अरे। कने रूपो सती ने। खमा। जरे रूपो सती पूछे, रावळ मालजी कठे? अरे। के रावळ मालजी सुरगे गया। गया। वण टाइम में रूपो देजी है जो वेन ने जमी माथा अधर दिए। अरे। कि भाई जमी माथे आदमी थाले नहीं पड़े। पड़े हो। हमें जाणो। हमें अपने वेल नी तैयारी करने आकाश में खड़नी है। अरे। और तो कई वेल आकाश में जाए। अरे। वठे रूपो रा पगलिया रो स्थापना कीधी। खमा। वठे आज की तारीख में मंदिर बणीजे रियो 5 करोड़। अरे। 5 करोड़ रुपया भेळा वेन वठे रूपो रो मंदिर वे रियो है। अरे। वण ठोड़ा ती रूपो सती है। अरे। वेल ने ऊंची कई आकाश में भी चढ़ावे। अरे। अर कई आगे जाए तेड़ी देसंबा। चोखी चोखी याद है, खमा बा। मेमा घणी मालजी रे मेले, मेले मिलसी सुंदर करोड़। करोड़। शोभा घणी सतियां थारे मेले, तो मेले मिलसी सुंदर करोड़। खमा। अरे। सतगुरुदेव की। जगदम्बे मात की। हेल मती करो। करो। हमें आप दरवाजा खलिया है। अरे। स्वर्ग रा गेट खलिया, कोई रूपा सती महिला पड़े जाए, कोई स्वामेड़ो ले। अरे। होना रो थाळ हाथ में रो ले। अरे। और कोई रावळ मालजी ने बधावे मां लिए तो कोई अड़के देव संभा। चोखी समझी याद है, खमा बा। अरे। रा गेट खलिया है। खमा। जी तो आगे होना री तणिया लागोड़ी, संत मांय हिजोड़े खाट हिसे है। अरे। रूपा सती महिला बड़े जाय पण हाथ में थाळ लीधो है। अरे। जोड़ संजोड़ा जोड़े आया, गांव के बोले कोयल ने मोर। मोर। सारा ही संत हिजोड़े हिसे, बंधी सोवनी डोर। डोर। अरे मेमा घणी मालजी रे मेळे, मेळे मसी सुर नर करोड़। हमें हाथ में थाळ ले रावळ मालजी ने वधावे में लीधा है। अरे। वण टाइम में वे आगे संत सुरगे गियोड़ा था। खमा। वे नेम जी उन्होंने हाथ जोड़े ने पूछे। अरे। रावळ मालजी ने पूछे के एड़ो कणे थाने भजन बतायो? अरे। एड़ा कणे संतों रे गुण थे उपदेश लीधा है? लीधा है। तो को थे है जी बैल ने घोड़ो लेन सरगे रा आया। आया। सरगे तो घणा आया है। अरे। पण थारे जीवे के आया कोई नहीं हो। अरे। कईया रूपा रा मारे सीधा, कईया राजा री तपिया पोळ। पोळ। वे संत पूछे। अरे। रावळ मालजी पूछे के थाने कईया ऋषि एड़ा मार्ग बताया है? अरे। कईया रुक के ऋषियों ने। खमा। केड़ा ऋषियों रा मार्ग सीधा, कईया राजा री तपिया पोळ। पोळ। कई सते जे अदलो जोड़ियो, केड़ी समय थे बोझियो तो मोड़। मोड़। रावळ मालजी जवाब दिए। खमा। के आज रूपा रा मार्ग सीना। सीना। वस में कोई है जो बीजा धर्म नहीं झेलिया। अरे। जो मने धर्म है, जो आदू धर्म है, वो मने झेलायो। खमा। मोरे गुरु महाराज धर्म झेलायो है। अरे। रावळ मालजी के वो आदू धर्म तो। अरे। ए वस में है जो कोई पंथा पंथी मने नहीं हीकिया मैं। अरे। आज रूपा रा मार्ग सीधा ने राजा रतन री तपिया पोळ। पोळ। रूपा सती से अदबड़ो जोड़ियो, सत री समय में बोधियो तो मोड़। मोड़। मेमा घणी मालजी रे मेळे, मेळे मसी सुर नर करोड़। शोभा घणी सतियां थारे मेळे, मेळे मसी सुर नर करोड़। हमें रावळ मालजी रूपा सती है। अरे। अरे कोई मन संतों ने मोण के मोती है बख्शीश करे, नमस्कार करे। अरे। स्वर्गों में गया हुआ। खमा बा। मालो सळकावत मोणक बगसे, पीरजी हरि करे कर जोड़। जोड़। पीरजी कने के रामदेव जी। अरे। रामदेव जी आगे सुरगे गियोड़ा, वे बठे तक ही सता। खमा। मालजी रा पिताजी रो नाम तो सड़को जी। अरे। रावळ मालजी रा बाप रो नाम सड़को जी तो। खमा। मालो सळकावत मोणक बगसे। बगसे। ने पीरजी हरिज करे कर जोड़। जोड़। देवायत पंडित मन महिला में मळके। मळके। देवायत पंडित आगे सुरगों में गियोड़ा है। अरे। वे बैठा बैठा हंसे। अरे। एक औकात कीधी, तो सुरगे कोई आई ही कोने। मालो सळकावत मोणक बगसे, पीरजी हरिज करे कर जोड़। जोड़। देवायत पंडित मन महिला में मळके। मळके। पण असड़े मते आया नहीं कोई। कोई। मेमा घणी मालजी रे मेळे, मेळे मसी सुर नर करोड़। करोड़। शोभा घणी सतियां थारे मेळे, तो मेळे मसी सुर नर करोड़। गावे सुणे सीखे सांभळे जरा वैकुंठ में वास। बोलो रामसा पीर की जय हो। बोलो झाड़ी रा नाथ की। Hello, hello, check, hello. Hello, check, hello. Hello. Hello, check, hello. Hello, check, hello. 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 Hello, check, hello. ज्ञान गरीबी गुरु चरण हर नर्म वचन निर्दोष। तुलसी ऐता न छोड़िए थारा सरधा शील संतोष। संत मिलन को चालिए हर तज माया अभिमान। ज्यूं ज्यूं पग आगे धरे, पछे त्यूं त्यूं यज्ञ समान। त्यूं त्यूं यज्ञ समान। त्यूं त्यूं यज्ञ समान। संत मिलिया इतना टळे, हर काळ जाळ जमचोर। शीश नवाया ढे पड़े, वही लख पापों री पोट। लख पापों री पोट। लख पापों री पोट। गुरु देवन के देव हो, हर आप बड़े जगदीश। बेड़ी भवजल बीच में प्रभु तारो विश्वाधीश। परमेश्वर से गुरु बड़े, तुम वाचो वेद पुराण। शेख फरीदा यूं भणे, भाई गुरुवर है भगवान। संसार रे मांय सबोती मुख्य, मनुष्य जीवन रे मांय सबोती मुख्य जो जरूरत है जीव रे वास्ते, वा है गुरुदेव री जरूरत बताई। चार वाणी, छह शास्त्र, 18 पुराण, जतरा भी उपनिषद अगर पढ़ोला, तो वण रे मांय जीवन में सबोती बड़ी जो जरूरत बताई, वा है गुरुदेव री। उण वास्ते सर्वप्रथम एक गुरु वंदना प्रस्तुत करूं। उण रे बाद में जेड़ी आपरी इच्छा वेला वेड़ा भजन आपने हुणाऊंला। एक घड़ी हादी घड़ी हर यादे में पुनियाद। थोड़ो सो इको करो। तुलसी संगत संत की, भई टले कोटि अपराध। अगर जीव ने सत्संग से मिल जाए तो जीव रो उद्धार वे जाए। एक गुरुमुखी प्राणी गुरु महाराज ने अरदास करे और लिखे, हे गुरु महाराज, अगर मने मनुष्य जन्म मिले तो बार बार सत्संग रो मौको दीजो, क्योंकि अगर जीव ने सत्संग नी मिले तो जीव रो कठे कठे हवाल वे कोई के नी सके। उण वास्ते गुरुमुखी प्राणी गुरु महाराज ने अरदास करे और लिखे, हो सत री संगति माने दीजो गुरुजी मारा, साध संगति माने दीजो रे। हो सत री संगति माने दीजो गुरुजी मारा, साध संगति माने दीजो रे। बारे बारे मारी आई बीनती, आ कृपा कर लीजो रे। सत री संगति सुत ब्रह्मा जावे, बड़ा बड़ा ऋषि राई। सत री संगति सुत ब्रह्मा जावे, बड़ा बड़ा ऋषि राई। वो सुख है इन सत री संगति में, वो सुख सरग में नाई रे। जो सुख है इन सत री संगति में, वो सुख सरग में नाई रे। सत री संगति माने दीजो गुरुजी मारा, साध संगति माने दीजो रे। बारे बार मारी आई बीनती, आ कृपा कर लीजो रे। ओ सत री संगति माने दीजो रे गुरुजी मारा, साध संगति माने दीजो रे गुरुजी मारा, सत री संगति माने दीजो रे। बार बार दाता आई बीनती, आ कृपा कर लीजो। थोड़ा सा वॉल्यूम कम करो। हाँ भाई, ताली वाह। और गुरु महाराज की अरदास है, हे गुरु महाराज, अगर मने सत्संग रो मौको दियो तो परिवार भी अनुकूल देजो। लिखे, हो माता साधु, पिता वो मेरा साधु, साधो रे संग डोलूं रे। हो माता साधु, पिता वो मेरा साधु, साधो रे संग डोलूं रे। भोजन भाव करूं मैं संतों संग, संतों रे मुखे बोलूं रे। भोजन भाव करूं मैं संतों संग, संतों रे मुखे बोलूं रे। ओ सत री संगति माने दीजो रे गुरुजी मारा, साध संगति माने दीजो रे गुरुजी मारा, सत री संगति माने दीजो रे। बार बार मारी आई। सतगुरुदेव की जय हो। बोले आई मात की जय हो। बोले आशापुरा मात की जय हो। तो मनुष्य जन्म रे माय मने सत्संग रो मौको देजो। देजो। लेकिन सत्संग है कई? खमा। पाबूजी आया देवळ रे पोमणा ने। अरे। गुरुमुखी प्राणी गुरु महाराज ने केवे के हे गुरु महाराज, अगर मने मनुष्य जन्म दियो, अरे, तो मने सत्संग रो मौको देजो। देजो। क्योंकि सत्संग रे बिना जीव रो आधार खत्म वे जाए। जाए। गाड़ी देखो, बारा थी कतरी भी बॉडी बढ़िया वे, इंडिकेटर बीजा कतरा ही बढ़िया लगावे, लेकिन अगर वणे चेसिस मोळी वे तो गाड़ी रो ज्यादा टकाव नी वे सके। अरे। जीव रो आधार है सत्संग रो। खमा। सत्संग रो आधार है, वास्ते गुरु महाराज ने केवे कि गुरु महाराज, मने सत्संग रो मौको तो देणो। देणो। लेकिन जणो भाग्य नी वे वो आदमी सत्संग में बैठ नी सके, सत्संग ने सुण नी सके। अरे। क्योंकि बैलेंस कमजोर वे नी तो वणे एटीएम मशीन रे मांयती एटीएम खाली आवे। आवे। अण वास्ते बैलेंस मजबूत वेणो बहुत जरूरी है। खमा। क्योंकि खाली मनक जमारा में आयो तो कोई मनक नहीं वेता। अरे। तो मनक जमारे आ गया। अरे। ओपे मनक री निन्नी बणाई भगवान ओपरी। खमा। लेकिन माय मानवता रा गुण ओपरे माय अगर नी वे, अरे। तो वो मनक री निन्नी है, खाली फ्रेम है, फोटो है। खमा। क्योंकि मनक जग में मोखड़ा, मनको तणो सगाळ। सगाळ। और जण मनखो में मनकपणो, वण मनको रो है काळ। काळ। मनक रे माय मानवता रा गुण वेणा चाहिए। अरे। लेकिन घणा जणों के ऐसा जागरण में आवो। अरे। जे जागरण में घणी दूर आवे, कुर्सी माथे हेठा बीए। बीए। भाळे के कोई नाचवा वाळो वे तो थोड़ी दूर बियो, नहीं तो उठे जाओ। नाचवा वाळा नी लाया, आ ई मोरी गलती है। अरे। क्योंकि इण सत्संग री महत्व अतरो बड़ो भारी है। अरे। कि इण सत्संग रे माय बड़ा बड़ा ऋषि मुनि, खमा। नारद मुनि, 88,000 ऋषि मुनि है, लेकिन नारद रे समान कोई ऋषि नी। नी। वे नारद मुनि भी इण सत्संग रे माय आवा रे वास्ते वे भी मृत्यु लोक रो भ्रमण करे, वे भी देखे कि मोने कठी सत्संग मिले तो ठीक वे। वे हो। लेकिन सत्संग के किणने? अरे। मन थिर तन थिर थिर जो सुरता होय। होय। और दादू ऐसे पलक को कल्प न पहुंचे कोय। कोय। दादू दाजी महाराज के ओपरो शरीर जो है नी, वो घोड़ियो स्थिर वे जाए। अरे। ओपरे मांयलो मन भी स्थिर वे जाए। जाए। मन थिर तन थिर थिर जो सुरता होय। होय। और दादू ऐसे पलक को कल्प न पहुंचे कोय। कोय। दादू दाजी महाराज के एक पलक अवस्था एड़ी अगर आवे, अरे। तो कल्पांतर वृक्ष तक तपस्या करे तो वण पलक री होड़ नी कर सके, वणनो नाम सत्संग है। है हो। लेकिन आजकल मार्केट रे मांय हर चीज री डुप्लीकेट ज्यादा वके। खमा। देसी घी रा 450 रुपया के सीधो के नोवा वाळो डब्बो ओइला पड़े दे। देजो। 250 रुपया किलो को मळे। मळे हो। बेंटेक्स रो जमानो है। अरे। थोड़े होनो कम लोग पेरे। अरे। लेकिन परिवार अनुकूल अगर नी वे, अरे। तो सत्संग में आवणो, जागरण में आवणो कोई हाथ री बात नहीं है। नहीं है। घणा जणा देखो घड़ी में कोटो भाळता रे, 12 बजतो ही रवोने वे। अरे। रवोने अण वास्ते वे के बणो ठाए के 12:30 बजिया तो घरे दरवाजो खोले नहीं हो। ने जाए ने हुणो कठे। अरे। अण वास्ते 12 बजतो ही घरे रवोने। क्योंकि परिवार अनुकूल नहीं वे तो सत्संग करणी हाथ री बात नहीं है। नहीं है। एक घर में बे जणी बैरागण ने भोपी, भोपी। एक करे ज्ञान सरसा जरे बीजोड़ी पाड़े पाबूजी रो पड़ रोपी हो, रोपी। एक रेडिया में बे स्टेशन हाथू का पकड़े तो आवाज साफ नहीं आवे, सलटाटो ही बोले। बोले। एक भाई कोई है जो आपरे महाराज रे पाड़े गयो। अरे। महाराज रे पाड़े गयो, महाराज कयो कि भाई माळा फेरणी। फेरणी। मारे को कोई भाई तो वणे कयो, बापजी माळा माळा रोज को, माळा वे केड़ी? अरे। बतावो तो खरी। खरी। महाराज कयो देखो भाई रुद्राक्ष री माळा, कोई तुलसी री माळा, कोई स्फटिक पत्थर री माळा, अलग अलग माळा पेरे। पेरे। भाई ने जसी बीजे दिन गयो बाजार में जो कोई माळा लेन आयो। महाराज ने कयो कि महाराज माळा तो लाई, हमें फेरणी कीकर जको बतावो। बताओ। महाराज कयो भाई मनख जमारा में कोम घणा, एक थने सरल मंत्र बताऊं ज्यूं थारे फेरणी। अरे। सुबह प्रभात री टेम, सोजरा संध्या री टेम पे बे टेम रा माळा रो जाप करणो, मंत्र थने मूं बताऊं। अरे। मंत्र बोलणो के गोविंद बोल, गोपाल बोल। बोल। भगत देखियो के ओ ठीक है, सरल मंत्र ठीक है। ओ भाइयो घरे गयो, सोम री संध्या री टेम हुई, पण रोज रोज जो ड्यूटी थी, वा ड्यूटी तो भूलो। अरे। और आपरे माळा लेने जो हाथ में मंत्र जाप करवा लागो। गोविंद बोल, गोपाल। बोलो। घरवाली कियो रे होमी साधो रो कोम कीकर ही गया है? सोरो ने होगरा कोन दे। अरे। बेस्यार आवाज लगाई, भाई देखियो रे ओपरे ध्यान नी देणो। देणो। घरवाली पण देखियो के महाराज रो थोड़ो घणो नशो सड़ियो वे तो रात भर में परो उतरी। अब सुबह री टेम हुई, प्रभात री टेम हुई, भाई ने तो गुरु महाराज कियोड़ो तो माथे सादर ओढ़ीने पाछो जप जपवा लागो। गोविंद बोल, गोपाल बोल, गोविंद बोल, गोपाल बोल। घरवाली करती थी रसोई। अरे। घरवाली ने आई री। अरे। घरवाली देखियो रो रोज रोज कोम हो तो खोटो है। घरवाली आई बारे बेस्यार जोर जोर थी आवाज लगाई, घरां धणी हुणे नी, वो तो एक ही धुन में लागो, गोविंद बोल, गोपाल बोलो। घरवाली है जिको हाथ पकड़ियो घरां धणी रो। अरे। हाथ पकड़े ने थोड़ो हलाइयो। हलावे ने कियो के गोविंद बोल, अरे, ने कोई गोपाल बोल। होगरो खाणो में तो बोलो बोलो लसण सोल। अगर परिवार अनुकूल नी वे तो भक्ति करनी भक्तों कोई हाथ की बात तो है नहीं। नहीं। माता साधु पिता मेरा साधु, साधो रे संग डोलूं। डोलूं। और भोजन भाव करूं संतों संग, संतों रे मुख बोलूं। बोलूं। अरे सत री संगत माने दीजो गुरुजी मारा, साध संगत माने दीजो। दीजो। बार बार करूं आई बीनती, आ कृपा कर लीजो। लीजो। अरे सारी। खमा। कलयुग रे माय तीन देवों रो परसो बड़ो भारी है, मतलब रोकड़ हिसाब हाथों हाथ। उधारी री ओळी है ज नी। वे कुण है? मोमा, माता और खेतला। हेंगो ने याद है नाम। अरे। पुराणा देवता रा नाम करनी कियो वे तो मारकंडी ऋषि तो ठा ई नी। लेकिन मोमा, माता, खेतला हेंगो ने याद है, क्योंकि ये कलयुग रा अधिपति देव है। देवता उणो ने सारे ज होपियोड़ो कलयुग रे माय थोरो सार है। लेकिन मामा, माता और खेतला और मृत्यु लोक में जाओ और फोड़ा करने पाड़े। भगवान री भक्ति नी करे पण कोस कोस ने। लेकिन तीन देवोड़ो परसो बड़ो भारी बतावे। एक माताजी रो भजन प्रस्तुत करूं भक्तों री। ठीक है, हाल तक तो जो समझिया लगन नी दीदा जितना ठीक है। ओ आबू रा रे पहाड़ों में भले भले राज घणावर। अरे आबू रा रे पहाड़ों में जगदम्बा हीड़ो बोधियो राज वो। अरे राज घणा बर बंका ने रे पाड़ो में, जियो जियो राज घणा बर। हो, हो, राज घणा बर थोरी ने रे डावड़ियो। अपने रे नोके लोरिया रे दियो। अरे राज घणा बर बागोर हो रे बनमाली। माताजी रे हेवरो लावियो राज हो। अरे राज घणा बर जियो घणा बर, राज घणा बर जियो घणा बर, बाबू रे पाड़ो में। माताजी हिड़ो बोधियो राज हो। बेंजो रो इको कम करो। थोड़ा खोलो। जय हो। जय हो। अरे राज घणा बर तोतोर हो, एक भरियो भले भले राज घणा बर। माताजी रे मंदिर आवियो राज हो। अरे राज घणा बर जियो घणा बर, राज घणा बर बाबूरा रे पाड़ो में, भले भले राज घणा बर। रे पाड़ो में। माताजी हिड़ो बोधियो राज हो। चलो। अरे जियो भवानी सोना रे थाळो में, भले भले राज भवानी। सोना रे थाळो में। आजी ने भोजन परोसिया राज हो। अरे जियो घणा बर सोना रे थाळो में रे, जियो सोना रे थाळो में, जगदम्बा भोजन दियो राज हो। बोले जगदम्बे मात की जय हो। बोले आई मात की जय हो। देवां में देवी बड़ी, हर बड़ी जगदम्बे माय। देवों में देवी बड़ी कुण है? सभी देवों में बड़ा कुण है? शक्ति। अरे। क्योंकि वो खेल पूरो रसायोड़ो, वो सब करणो है शक्ति रो। बा 90 वर री उम्र हुई है, बान केवे के बा थोड़ा ऊबा वो। अरे। बा के शक्ति है ही कोनी। क्योंकि खेल सब शक्ति रो है। अरे, अवस्था माया। देवां में देवी बड़ी, हर बड़ी जगदम्बे माय। देवों में बड़ी सबोती माँ कुण है? देवों में देवी बड़ी, बड़ी जगदम्बे माँ। माँ। अरे। माँ कई? अरे। माँ रा तो अनेक रूप है। खमा। नव दुर्गा है, वणे अलावा भी कई अनंत अनंत रूप है माँ रा। है। लेकिन सबोती पहले ओपरी माँ जणे ओपोने जन्म दीदो। खमा। प्रथम माँ ओपरा कुण है? अरे। जणे माँ ओपोने जन्म दीदो। क्योंकि ओपे माताजी रे अठे जाओ धूप करवा तो माताजी ने कोई न कोई ओपे बोलवा करो के साहब माताजी मारे हम कर यूं करे तो ठीक। अरे। माताजी मारे माथे कृपा राखजो। राखजो। लेकिन माताजी कृपा कदे राखे? जदे ओपरा घर रा माताजी री माथे कृपा वे, जदे वे माताजी कृपा राखे हो। और घर रा माताजी रो हाल हबाल नी लिए। अरे। तो वे माताजी कोई कृपा राखवा वाला है नहीं हो। क्योंकि घर वाला है जो आजकल रा छोकरा। अरे। माताजी छोकरा ने कियो के बेटा मारे हॉस्पिटल जाणो है। जाणो। तो रविवार पहला टेम नी हो। ने घरवाली फोन कीधो वे तो ए जो 3 दिन बड़ी ऊबो वे जाणे वीजळी रो थोबो बोड़ो। अरे। देवां में देवी बड़ी, हर बड़ी जगदम्बे माय। हाथ जोड़ विनती करूं, थे कीजो मारी साय। कीजो मारी साय, शरण में आयो तेरी। जगदम्बे मात भवानी, थे लाज रख दीजो मेरी। भगत माताजी ने अरदास करे और लिखे। अरे। रम्या भाई हावळ बजाड़जे, बारे नाचणो है। ओ मैं तो रे मनावूं म्हारी, अरे आशा पुरावो माँ। भगत माताजी ने अरदास करे और लिखे, ओ मैं तो रे मनावूं म्हारी, ओ आशा पुरावो माँ, अरे जगदम्बा वो माँ, अरे शरणे आयो ने होरा राखजो हो माँ। हेलो। जोगणी वो माँ, हो जूनागढ़ के बीचे माता जोगणी वो माँ। अरे मैं तो रे मनावूं म्हारी आशा पुरावो माँ, जगदम्बा वो माँ, शरणे आयो ने होरा राखजो वो माँ। हेलो, हेलो, मॉनिटर। अरे दूजोड़ो अवतार माजी चोटीला रे माँ, गढ़ चोटीला रे। रांझण माँ केवीजे कुल री जोगणी वो माँ। अरे मैं तो रे बंधाऊं रे बंधाऊं रे बंधाऊं म्हारा आशापुरा वो माँ, जगदम्बा वो माँ, सिमरे जणो रे वेली आवजो वो माँ। अरे तीजोड़ो अवतार माजी सोतर माता ई आप। अरे सोतर माता ई आप। अरे सोतर आशापुरी माता जोगणी वो माँ। अरे मैं तो रे मनाऊं, ओ मनाऊं रे मनाऊं म्हारा आशापुरा वो माँ, जगदम्बा वो माँ। सिमरे जणो रे वेली आवजो माँ। अरे लाखण जी तो आया वे तो सोतर म्हारे द्वार, सोतर म्हारे द्वार। अरे होनाळे हिंडोळे माता ही सतावो। ओ होनाळे हिंडोळे माजी ही सतावो। अरे मैं तो रे मनाऊं म्हारी आशापुरा वो माँ, ओ जगदम्बा वो माँ, सिमरे जणो रे वेली आवजो वो माँ। बोले आशापुरा मात की। हो। अरे लूण रे लूणे ने लाखण करे नमस्कार, अरे करे नमस्कार, अरे शरणों में राखो नी माता जोगणी वो माँ। अरे मैं तो रे मनाऊं रे मनाऊं वो मनाऊं म्हारी आशापुरा वो माँ, अरे जगदम्बा वो माँ, अरे सिमरे जणो रे वेली आवजो वो माँ। ओ अन्न रे धने रा माजी, अन्न वो धने रा माजी, भरिया रे भंडार, भरिया रे भंडार। अरे एक नी आयो वो माता दीकरो हो माँ। अरे अन्न रे धने रा माजी भरिया वो भंडार, भरिया रे भंडार। अरे एक नी आयो वो माता दीकरो हो माँ। अरे मैं तो रे मनाऊं म्हारी आशापुरा वो माँ। अरे जगदम्बा वो माँ। अरे सिमरे जणो रे वेली आवजो वो माँ। आसा रे पूरे वो आशापुरी जोगणी वो माँ। अरे मैं तो रे बधाऊं रे बधाऊं म्हारी आशापुरा वो माँ, जगदम्बा वो माँ, सिमरे जणो रे वेली आवजो वो माँ, सिमरे जणो रे वेली आवजो वो माँ। अरे थोने वो मनावे माता नवकोटी मारवाड़, नवकोटी मारवाड़। थोने मनावे हीरा देवल अबोरा। अरे मैं तो मनाऊं रे म्हारी आशापुरा वो माँ, जगदम्बा वो माँ। सिमरे जणो, सिमरे जणो रे वेली आवजो। बोले आशापुरी मात बोले आशापुरी मात की। हो, हो। हो। साधु शब्दों परखिए और वको पड़े घर नार। हो सूरा जब ही परखिए, हो रण बाजे तलवार, हो रण बाजे तलवार, हो रण बाजे तलवार। हो जरणी जणे हेड़ा जणे, और भक्त दाता के सूर। नीतर रे जे बाजणी थारो मती गमावे नूर, मती गमावे नूर, मती गमावे नूर। के भाई जरणी जणे तो एड़ा जणे भक्त दाता या सूर। सूर। पृथ्वी रे माथे तीन जणों री जरूरत है। करनी है? अरे। या तो कोई भक्त वे, या फिर कोई दातार वे, अरे। और या फिर कोई सूरवीर वे। लेकिन कहे कि भक्ति तो है खोड़ा वाली धार। भक्ति खोड़ा वाली धार है, क्या तो मतलब टूटे? अरे। क्योंकि खोड़ा वाली धार है। हर एक रे बस री बात है नहीं। भक्ति है खोड़ा वाली धार, लेकिन जणे जणे भी भक्ति भक्ति कीधी, अरे। वणा रा नोम आज अमर। अबे को के सा फलोण जी री वार्ता गावो। अरे। कोनी सा पोडवो री वार्ता गावो। अरे। रूपादे जी री वार्ता गावो, गोपीचंद री वार्ता गावो। गावो। लेकिन वार्ता गावो क्यों? अरे। वणने पूठे अर्थ कोई? खमा। वणनो अर्थ ओ है के वणे भगवान री भक्ति कीधी। अरे। अण वास्ते वणो रा नोम अमर है, और जणो रा नोम अमर है, वणो ने संसार में आज भी लोग याद करे है। तो ध्यान देवा री चीज आ है के ओपरो नोम अमर कीकर वे। ध्रुव जी महाराज 5 साल री उम्र में भक्ति कीधी। अरे। प्रहलाद भगत 12 साल री उम्र में भगवान री भक्ति कीधी। मीराबाई भगवान री भक्ति कीधी। अरे। घणा जणा ने लागे के घणा बेटा वे तो नोम अमर वे। वे। घणा बेटा वे वोती नोम अमर नी वेतो। खमा। कावटा बेटा तो केड़ा उसरे, नोम बूढ़ो वे वणने माथे पोइलो परो घसे। अरे। मीराबाई कोई बेटा नी जणिया, लेकिन आज भी नोम वणो रो अमर है, क्योंकि वणे परमात्मा री भक्ति कीधी। अरे। और जणे जणे भी परमात्मा री भक्ति कीधी। अरे। सरियादे जी रा नाम आज अमर है। आई माता ने क्यों याद करो? क्योंकि वणे परमात्मा री भक्ति कीधी, अण वास्ते वणो रा नाम अमर है। और या फिर कोई दातार, खमा। राजा करण रे जेड़ा दातार, वे सूर्य ती किरण निकलवा ती पहला राजा करण ने याद करे, क्योंकि वे ऐसा दातार हुआ। अरे। और या फिर कोई सूरवीर वे तो वणो रा नाम संसार में अमर वे जाए। जो भगवान रे, जो है, जो देश रे वास्ते, बहन बेटी रे वास्ते, गौ माता रे वास्ते खुद कोमे आवे, वणो रा नाम संसार में अमर है। अण वास्ते संत लिखे के जननी जणे तो एड़ा जणे, भक्त, दाता या सूर। ने नीतर रेजे वो जणी थारो मती गमावे नूर। अब तीनों मांयती कईयो रस्तो अच्छो लागे जो पे पकड़ो। भक्ति है खोड़ा वाली धार, धार। खाली केवा री। अरे। ने सूरवीर वेणो बटे हासेली करो। हासेली धार है। अरे। तीजोड़ो रस्तो सरल कईयो है, दातार वालो तो कम ती कम वो तो अपना सको। अरे। राम राम सब कहत हैं और कुल अपने की रीत। जब तक राम परख्यो नहीं वो तब तक हाड़ी भीत। कोई भी देव ने पे याद करो। अरे। लेकिन परमात्मा री ओळखाण वेणी बहुत जरूरी है। है हो। भक्ति भाव से उपजे हर नहीं भक्ति रे वंश। वंश। हरणाकुश घर प्रहलाद जन्मियो, भई उग्रसेन घर कंस। भक्ति तो पैदा कांती वे? भाव ती। अरे। और भाव वगैर अगर कोई भक्ति करे तो वा भक्ति निष्फल है। इष्ट भले कोई भी है, अरे। जोगमाया ने कोई इष्ट मोने तो कोई भेरू जी ने मोने तो कोई माता जी ने मोने, कोई खेतला जी ने मोने, कोई महादेव जी ने मोने, कोई भी देव ने ऊपर इष्ट मोनो, लेकिन पण इष्ट रे माय, परमात्मा री भक्ति रे माय ऊपर अगर भाव नहीं है, तो वा भाव वगैर भक्ति है निष्फल। अरे। क्योंकि भाव वगैर भक्ति करे ने आशा राखे मोटी। मोटी। मनक देख तो माळा फेरे, क्यों वे भाई यूं? खाली भगवान री भक्ति रे नोम ती निमित्त आवे ने बैठ जाओ पे, लेकिन भगवान री भक्ति रे माय अपना भाव नहीं बने, तो वा भक्ति निष्फल है भक्तों। अण वास्ते एक भजन में संत लिखे, जणे जणे परमात्मा री भक्ति कीधी वणा रा नाम अमर। संत महात्मा एक भजन में लिखे, ओ सूरा लड़े वो रण खेत में, कायर भागो जाए भक्ति सूरा री। हो कायर भागो जाए भक्ति सूरा री। ओहो। खम्मा री भक्ति कीधी और कन्ना कन्ना नाम अमर हुआ, संत महात्मा लिखे। ओ हो। भक्ति कमाई वो राणी रूपादे, भक्ति कमाई वो राणी रूपादे, जो रे लारे रे रावण माल भक्ति सूरा री। जो रे लारे रे रावण माल भक्ति सूरा री। सूरा लड़े वो रण खेत में, कायर भागो जाए भक्ति सूरा री। हेलो। इको कम करो, इको। भक्ति कमाई वो पहुंची पांडवे, भक्ति कमाई वो पहुंची पांडवे, जो रा कलिया ही मारे हाड़ भक्ति सूरा री। कलिया ही मारे हाड़ भक्ति सूरा री। सूरा लड़े वो रण खेत में रमिया, कायर भागो भागो जाए भक्ति सूरा री। जय हो। ओ भक्ति कमाई वो मीरा मेड़तणी, भक्ति कमाई वो मीरा रे मेड़तणी, भक्ति कमाई वो मीरा मेड़तणी, जो रे लारे वो मेवाड़ी राज भक्ति सूरा री, जो रे लारे मेवाड़ी राज भक्ति सूरा री। एड़ा एक भगत नहीं, अनंत भक्त हुआ है। अगर खाली वो एक भजन में भक्तमाल पर ही लियो तो एक भजन में रात पूरी पूरी हुई। अतरा भगत हुआ है, जरा परमात्मा री भक्ति कीधी, जणा रा नाम अमर हुआ। ओपे भी अगर परमात्मा री भक्ति में लीन वे जाओ, संसार में तो नोम शायद वे सके तो अमर, गुरु महाराज अच्छा मिले तो वे सके, लेकिन कम ती कम गोम रे माय तो नोम अमर करनो ही छे। लिखे, our, our. ओ माणी लखमोजी री बीनती, ओ माणी लखमोजी री बीनती, जो रे धड़ पे शीश न होए भक्ति सूरा री। सूरा लड़े वो रण खेत में, कायर भागो जाए भक्ति सूरा री। कायर भागो भागो जाए भक्ति। भगवान की जय। बोले सतगुरुदेव की जय। नमः। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन फिरे है उदास। अरे। थोड़ा थोड़ा सब दुखी, वो सुखी राम कोई दास। कोई दास।